सारे बड्डे छोट्यां नै, भाण भाइयां नै मेरी हाथ जोड़ कर राम राम। भाई, थानेदार सिपाहियां नै, डॉक्टर मास्टरां नै, बेटे पोत्यां नै, भाई भतीज्यां नै, बाहणां नै, काकी ताइयां नै, सब नै मेरी हाथ जोड़ कर राम राम। आज एक बहुत बढ़िया कहाणी सुणाऊंगी। कहाणी है, एक जाटणी भूत के ऊपर पड़ी भार्या अर भूत के मारे जूत। अर तो कहाणी न्यू है, अक भाई एक जमींदार जमींदारणी थे अर वो गरीब थे। गरीब थे तो अर गरीब भी के थे, वो जमींदार काम ना करया करता कुछ भी। वो अपने के करता, सुल्फा अर समैक गांजा पींता अर नशे में धत पड़्या रहंता। तो भाई वा जमींदारणी बेचारी डांगर ढोर भी राखती, थोड़ा मोटा खेती बाड़ी भी करती, जिसी उनकै थी थोड़ी बहुत। अर एक दिन वा उसनै कहण लाग्गी, अक जा रे तू न्यू पड़्या रह अर कुछ काम धंधा कर लिया कर माड़ा मोटा, वो उसकी सुणाई ए ना करता। अर ते फेर वा बेचारी कति तंग आकै नै सारा धंधा भी करती, उसनै भी संभालती, उसनै अपणा खेत में जाकर मकान बणा लिया। अक यू तो कुछ करता ही नी, दो दो जगह का काम मेरे तै तो होवै नी। फेर वा एक दिन बोली, अक तू न्यू कर, इस छोरे का ब्याह कर दे, म्हारै छोरा भी यू एक है अर यू भी मोटे दिमाग का है, जै हमनै को चूक चूक होगी तो इसका के रा होगा, खेत में हूँ पड़े। अर तो भाई उसके ध्यान में बात आएगी। उसनै अपणे हांड फिर के, ये नशेड़ी इसे होया करै, कतै इनकी कति नी चाल्या करती, कतै इनकी फिर घणी चाल्या करै। अर तो उसनै अपणा हांड फिर के किते न किते तै तगड़ दंग मार के ना उस छोरे का ब्याह कर दिया। ब्याह कर दिया तो ब्याह करे पाछै इसा होया, 5-6 महीने पाछै तो वो जमींदार मर गया। अर भाई और साल 6 महीने पाछै वा जमींदारणी मर गई, वो दोनों मर गए। दोनों मर गए तो इब वो छोरा सादा ही था बेचारा, माड़े उसे दिमाग का था, किमे ना ज्ञान था उसनै। अर वो अपणा सारी हाण खाट पै पड़्या रहंता अपणे बाबू की तरियां, कुछ भी काम ना करता। तो भाई बहू आगी उसकै चालाक, बेचारी घर बसाऊ भी थी अर वो थोड़ी चालू थी। अर तो उसनै दो चार बै उस तै कही भी, अक तू देखे किमे काम धंधा कर लिया कर, म्हारा क्यूकर गुजारा होगा, वो सुणाई ए ना करता। ना सुणाई करता तो वा के करती, वो जब भी खाट में पड़ता, उसकै पड़े पड़े कै चार जूत मार देती। तो उसनै सोची, वो घणे दिन हो गए न्यू होंते होंते भाई, वा जब भी वो खाट में पड़ता, जब वा उसकै चार जूत मारती। अक यू ऊं तो काम करै नी, न्यू ए लाग जा कुछ काम करण। अर तो उसनै एक दिन के करया, वो उठ के चाल पड़्या। उठ के चाल पड़्या, तो मैं तो घर तै लिकड़ के जाऊँ, आड़ै भी मैं के सुख पा रह्या हूँ, आड़ै भी जूते खाणे हैं मन्नै। तो घर तै लिकड़ के चाल पड़्या, तो भाई वो जाकर ना उस एक बनिया कै चल्या गया। बनिया कै चल्या गया, बोल्या, "सेठ, मन्नै नौकरी पर राख ले।" इब सेठ तो चालाक हो हैं, ये तो आदमी के मन में कांड लिया करै, वो थोड़ी हाण तै नाट्या। "अड़े, मेरे धोरै नौकरी नाकरी कोन्या, अड़े नौकरी का के काम है?" फेर उसनै थोड़ी हाण में न्यू देख के, अक ओहो, यू तो बावळा सा लागै है, अर तेरै कति रोटी लत्ते में सही काम करेगा। वो थोड़ी हाण में हांड हुंड के उसके दिमाग में कर, बोल्या, "के काम कर लेगा?" बोल्या, "कुछ भी काम दे दो जी, मैं काम कर लूंगा।" वो अपणे मन में सोचै, घर के जूतां तै तो आच्छा ही है, आड़ै चाहे कुछ भी करवाओ सेठ। तो बोल्या, "ठीक सै, रह जा।" रह जा तो अपणे इब राख लिया बनिया नै, सारा सामान समून कुछ आ जांता, उन तरवांता, भाई दुकान में तै भी फलाणा सामान पकड़ा, ढकड़ा पकड़ा, सारे दिन उसनै काम लाए रहंता। अर सांझ कै उसनै दो रोटी देंता कति, पेट भी नी भरता उसका। अर बनिया कित्ते बाहर जांता, अपणे सारे सामान अपणे नै देख के, गिण के, नजरां में का काढ़ के, कति एक एक दाणे नै जब जाया करता। अर तो उसनै सोची, अक आच्छा फंस्या, घरां जा अर तो वा जूत मारै, आड़ै काम करूं अर तो यू बनिया छह खाई की रोटी नी देंता। बड़ी मुश्किल में जान आई मेरी, तो रासे हो गए। अरे भाई, इब वो तो आ गया अपणे घर तै, वा के करण लागी, रोज चार जूत उसकी खाट कै मारती। वा खाली खाट पड़ी रहती ना, रोज की रोज चार जूत उस खाट पै मारती। खाट पै मारती तो उस खाट कै तळै किसे नै हांडी में भूत दाब राख्या था। तो भाई उसनै घणे दिन हो गए उस खाट कै जूत मारती नै। एक दिन उसनै कति छोह में, अक हे भगवान, मैं कित के करूं, वो भी के बेरा कित लिकड़ गया, कित चाल गया, वो भी ना आया, अरे मैं कित के करूं। एक दिन भाई उसनै छोह में घणे वो मार दिए उसके ऊपर न्यू खच खच के मोगरे। अर तो मोगरे मार दिए तो वो हांडी फूट गई, हांडी फूट गई, वो भूत लिकड़ गया। लिकड़ गया तो उसने तो आजादी मिल गई किसे किस्म की। वो भूत अपने लिकड़ के भाज लिया। इब उसने तो वा जाटनी दिखे, भूत कुणा उन्हें दिखा था, वो अपने लिकड़ के भाज लिया। लिकड़ के भाज लिया, वो बाहर जाके सोचन लग गया कि उस जाट के ना टोहूंगा किच्छा हो, मेरी अच्छी सा चढ़वाई, उसने आप तो लिकड़ गया और अपनी जगह रोज जूत मेरा मरवांता। तब भाई वो भी हांडता हांडता वो भूत भी शहर में उड़े बनिया के पहुंच गया। बनिया के पहुंच गया तो उड़े जाकर उसने वो जाट का पा गया। वो उसने देख के बड़ा राजी होया के ओहो, यू पा गया तन्ने तो इब तेरा सही काम चाल लगा। और तो उसने जाकर न बोल्या, मैं भूत सूं। और तो डर गया जाट का, बोल्या, डरा मन्या, मैं भूत सूं, तेरा धोरा रहूंगा। बोल्या, मेरे धोरा के करेगा? बोल्या, उड़ा तू अपनी खाट का तला छोड़्या, मने तेरी बहू तेरी जगह रोज चार जूत खाट का मारया करती। अर एक दिन वो करड़े मार दिए अर मैं हांडी में था, किसे ने बांध रख्या था, उस मर मत वो करड़े लाग गया, हांडी फूट गई, मैं तो लिकड़ के भाज लिया अर तेरे धोरा रहूंगा। वो बोल्या, मन्ने तो बकस दे, मैं तो इस बनिए का दो रोटियां पर राख रहा है यू मने, मैं तो मेरी तो गेलो काम हो रहा है, नून पड़ू तो कुआ अर नून पड़ू तो जीरा, घरां जाता हुआ जूत मारे, और आड़ा यू छकाई की रोटी नहीं देता, सारे दिन काम धंधा लेकर दो रोटी दे, उनमें मेरा पेट भी नहीं भरता, मैं तन्ने कित खुआऊंगा। अर तो बोल्या भूत, बोल्या, खाण का तो तरीका मैं बता दूंगा। बोल्या, के? बोल्या, न्यू कर, मैं इस बनिए के छोरे में बड़ जाऊंगा। अर थोड़े ही दिन तो यू बनिया को तू सारे कांड लेगा, मैं लिकड़ूंगा ना। फिर कुछ दिन में तू न्यू कह दिए, अक भूत ने तो मैं काढ़ दूंगा। अक अच्छा न्यू भी होया करे, के न्यू होगी, देखिए तू। रे भाई, वो भूत जाकर उ बनिए के छोरे में बड़ गया। बड़ गया तो बनिए का तो मारा सब क्या है ना बगा बगा, कदे क्या है ना बगा दे, कदे क्या है ना बगा दे, कदे क्या है ना बगा दे। अरे भाई, यो बनिए का तो अपने बगा बगा के मारा सब क्या है ना, बगा बगा के मारा तो बनिया हांडे भाजा भाजा है। और छोरे में के बड़ गया, छोरे में के बड़ गया। भाई उन्होंने सारे वैद हकीम, डॉक्टर भी, और भाई स्याणे सपटा को भी सारे का हांडा लिया। जितने ओझा वैद थे सारे बुला लिए, सब ने अपनी झाड़ फूक कर ली, मंत्र तंत्र, क्याहें ते नी लिकड़ा वो, क्याहें ते नी लिकड़ा। तो एक दिन घणे दिन हो गए दुखी होते ना बनिया ने। बनिया बोल्या, जो मेरे छोरे के भूत काढ़ दे, उसने मैं 100 सोने के सिक्के दूंगा। बताई वो, उनकी तो बतलाई ओड़ बात थी, बतला उसने कह रखी थी भूत ने, तने धनवान बना दूंगा मैं। अर तो भाई वो जाट का सुनेगा, सुनेगा, वो बोल्या, इसने तो मैं काढ़ दूंगा। अब तू क्यूकर काढ़ देगा? वो तू शकल तो है सादा भोला, रात रे तो काम तो होता है ना, तू भूत क्यूकर काढ़ेगा? अक भूत ने तो मैं काढ़ दूंगा। अक न्यू क्यूकर काढ़ेगा? काढ़ दे। अक देख लिए, फिर अपनी जबान पर पक्का रहिए। कत्ती जबान पर पक्का हूँ, पूरा सारा यो शहर गवाह है। और मैं तने 100 सिक्के दूंगा सोने के, काढ़ दे तू मेरे छोरे में तै भूत। और तब भाई उस भूत ने उसते एक मंत्र बता रखा था, अक तू यू मंत्र बोल दिए, अर अगड़म तगड़म, अर भूत लिकड़ के बाजड़म। अर तब भाई उसने अपनो ठाकर अर जाके उसके कान में बोल दिया, वो शायद दे ही वो मंत्र। ये भूत की तो बतलाई ओड़ बात थी। अर वो भूत अपने लिकड़ गया उसमें ते, लिकड़ गया तो सारे शहर में सारे का रुक्का पड़ गया। अक जाट का लड़का तो इतना स्याणा है, उसने तो भूत काढ़ दिया, भूत काढ़ दिया। अर बनिया का छोरा ठीक हो गया। बनिया ने अपनी जबान के उसते 100 सिक्के दे दिए सोने के। इब 100 सिक्के लेकर वो अपना घरा चल्या गया। फिर वो बनिया का क्या ना रहता, वो तो साहूकार हो गया, अपने घरा चल्या गया। तो वो भूत उसकी गेल गेल चल्या गया। अर तो वो जाट का बोल्या, तू जब इब तो मेरा पांडा छोड़ दे, इब भी मेरी गेल्या क्यों आ गया? बोल्या, भाई पांडा तेरा एक ढाल छोड़ दूंगा, ना तो मैं की जा। आ क्यूकर? अक मैं चाहे कित्ता भी जा, तू मेरा आगे मन्ने आइए। अक न्यू क्यूकर? तेरा कोड बाया जागत है, अक ना तू मेरे आगे मत आइए। अर तू चाहे कित्ता रहिए, पर मेरे आगे मन्ने आइए। जा तू मेरे आगे आ गया तो मैं तन्ने मार दूंगा। अक अच्छा, या भी अच्छी साइकिल में जाए आई। बोल्या, ले देखूंगा। ये भाई जाट का तो अपना खूब ठाट बाट लाग गया, उसका अच्छा बढ़िया मकान बना लिया और खूब अपना बढ़िया तरिया रहन सहन लाग गए। वो भूत जाके अर एक जुकर नगरी का राजा होया करे, उस राजा के लड़के में बड़ गया। राजा के लड़के में बड़ गया तो इब वो तो अपने उड़े ठाठ बाट तो रहवै। फिर वो राजा का लड़का लाग गया न्यूए बगाण, कदे किमे बगा दे, कदे किमे बगा दे, कदे किमे बगा दे। राजा की लड़की में रहन लाग गया वो। अर तो कदे किमे बगा देवा, कदे किमे बगा दे, कदे किते भाज ले, कदे लटूर खंडा ले, कदे मूधी पड़ जा, कदे सीधी पड़ जा। लागी वा तत्पणे मचाण। अर तो बोल्या राजा अक भई अच्छा रासा होया। उसने भी उस बनिया की तरिया सारे ओझा, बैद, हकीम, स्याणे, सपटे सब बुला लिए। किसे की कोई भभूति काम नहीं करे। अर तै फिर किसे नै आण के बता दी, बोल्या राजा साहब, जो बोल्या अपना वो फलाना फलाना जाट सै ना, उसने बनिया के लड़के में तै काढ़्या था भूत, अर वो काढ़ देगा भूत नै। अर तै बोल्या, अच्छा, वो क्यूकर काढ़ देगा? बोल्या, हमने न्यू तो बेरा नहीं, पर बोल्या, उसने ना बनिया के लड़के में तै काढ़्या था। अक अच्छा, काढ़ देगा तो ल्याओ भाई उसने बुला के। उसने अपने मंत्री भेज दिए, अक चल भाई, तन्नै राजा साहब बुलावै हैं। चल्या गया। हाँ जी, हुक्म फरमाओ। अक हुक्म यू है भाई, तन्नै मुंह मांगी कीमत दूंगा। मन्नै न्यू सुणी है अक तू भूत काढ़ दे है। अर तू इस मेरी छोरी में तै भूत काढ़ दे, जो कुछ तू मांगेगा वो ही दूंगा। इब भूत नै देख लिया अक यो जाट आ गया। अर तो भूत आग्या नायण कर, वो बोल्या, बोल्या, आ गया तू आड़ै? मन्नै तेरे तै न्यू कही थी रे। हाँ, अर वो राजा न्यू बोल्या कि जब ना लिकड़्या तो तन्नै मारूंगा। जब भूत नहीं लिकड़्या तो तन्नै मारूंगा, अर जब लिकड़ गया अर तो मुंह मांगी कीमत दूंगा। अर तो भूत नै पछाण लिया भाई, वो आगे नै गया। जब वो भूत बोल्या उसनै सादे ही, बोल्या, मन्नै न्यू कही थी तू मेरे आगे में ना आइए। बोल्या, फिर मैं के करूं, आगे ना आऊं तो मेरी भी मजबूरी है। अक इसी क्या मजबूरी है? अक इस बनिया, इसनै राजा नै बेरा पट गया। इब इसनै ऐलान करवा दिया, अक जो तन्नै भूत काढ़ दिया, अर तो मुंह मांगी कीमत दूंगा, अर ना काढ़्या तो तन्नै मारूंगा। मैं तो चाहे तो तू मार ले, चाहे राजा मार ले, मैं तो दोनों के तो मरण में हूँ। अक अच्छा, या बात सै? अक हाँ। अक ठीक सै, तो फिर तू बोल अपना मंत्र, अर फिर मैं छोड़ के चल्या ही जाऊंगा आड़े तै, मैं और किते जाकर रहन लाग जाऊंगा। अर तो उसने तो अपना वो ही मंत्र बोल दिया। वो मंत्र बोल दिया तो अपना अकड़दम तकड़दम भूत लिकड़ के बाजड़म। अर तो भाई उसने तो उनकी तो वा सोची समझी बतलाई ओड़ चाल थी। वो अपना भूत लिकड़ गया उस लड़की में तै। सारी नगरी कति खूब हथेली बजावै, कूदै, नाचै, राजी हो रे। अक ओहो, राजा की लड़की में तै भूत लिकड़ गया, भूत लिकड़ गया। अर इसने जाटके नै काढ़ दिया। भाई, वो भूत लिकड़ कर कति कस के भाज लिया और किते भाज गया वो। अर राजा नै उस ताईं कति खूब सारा धन दे दिया। अर कति उसका ठाडा घर भर गया धन का। अर वहाँ अपने बीर मर्द दोनों जने बढ़िया तरिया रहन लागे। अर भाई, वो भूत उड़े तै भाज गया, उसका पैंडा छूट गया, वो हांडी में बंद हो रहा था, कैद था। तो भाई, जिसी जाट के लड़के ना जिसा सादा भोला था, इसा उसका जूत लागण की आई, इसी किसे ना ना आई। और भाई, जब वो कति नरोल होकर नर भूत ने उसकी जान भी बचा दी, और भाई, उसने वो लिकड़ के भी भाज गया। इसे मंत्र सब बोलो और सब में तै लिकड़ जा। बोलो जय श्री राम, जय श्री राम।